जी नाज़रीन पूरे मुल्क जीअं वधंदड़ गर्मी सबबि हमायूं शरीफ़ में बि गर्मी जो आज़ार वधी वियो आहे ऐं बिजली जे लोड शेडिंग जे करे हितां जे वाहन ऐं शाखनि जो रुख कयो आहे अचो त वधीक हुननि हाल अहवालु कयूं त वधीक हुननि जो छा चवणु आहे जी साईं लोडशेडिंग आहे मंझंदि टाइम में ॾाढी बिजली बंदि हूंदी आहे हिन करे ईंदा टे ॾींहं ईंदा आहियूं पंहिंजो तड़ करे थी मज़ो अची

जी बेगारी किनाल ते आयल माण्हुनि जूं तव्हां ॻाल्हियूं ॿुधियूं हुननि हो त बिजली जो आज़ार लोड शेडिंग वधी वियो आहे इनजे बेगारी किनाल में हिते तड़कर ईंदा आहियूं ऐं गर्मी खे टारींदा हुकूमत खे घुरिजे त लोडशेडिंग ते ज़ाब्तो आणे ऐं असांजे तकलीफ़ुनि खे एजाज़ खोसो आवाज़ टी न्यूज़ हमायूं शरीफ़